मार द सटा के लोहा गरम बा। मार द सटा के लोहा गरम बा। ए धमालू। हाँ कमालू। धनो थाना में लागता कोनो पर्दा के पीछे गर्दा उड़ा देले बा, वही का रिपोर्ट लिखवावे आइल बिया। ओ आई सी। काहो हवलदार जी, कसली कुचाई की घटाई? ए धनो, न कुचाई न घोटाई, लोरा से पिसाई फिर चुबुर चुबुर चटाई। असोर जी से बची तन्ने मानो हो जाई। त तैयार हो जाई, न त माल चुके जियान हो जाई। चलो चली पटना, वही होई थोड़े साथ दुर्घटना। धन्नो रानी नौटंकी वाली की गर्मा गर्म सलाम कबूल करी दरोगा साहेब। धन्नो रानी। जी हुजूर। गोला बारूद से लैस होके आयल बड़ो यहाँ, थाना के उड़ा के कबाड़ खाना करे के विचार बका। अरे हुजूर, हम तो खाली सुलगावे नहीं उड़ावे नहीं तो रउआ जब से शहर में आयल बानी लोग अमन चैन से गुजर बसर करता। लेकिन तू तो बड़ी बेचैन लगत अड़ू। रउआ खातिर सरकार राव रंगबाजी हमरा के पगला दिले बा। हम तो समझत रही कि लोगन के दिल से दूर बानी, पर आज यकीन हो गइल कि हम बहुत मशहूर बानी। सुभान अल्लाह, दिल घायल कर देनी। दिल संभाल के रखा धन्नो रानी, वरना तुहार दीवाना दम तोड़ दिए सन। आज की रात सिर्फ रौरा साथे, शराब के साथ। ए धनो रानी, बड़ा बोरियार खर्चा करत बाड़ू, कहीं से लूट के लायल बाड़ू का? ई नाचीज केहू के लूटेली ना हुजूर, लोग खुद लुट जाला। आय हाय, जी करता चाप के एगो चुम्मा ले ली। चाहे ले ली चुम्मा, चाहे काट ली गाला दरोगा जी। ए दरोगा जी, रउआ खातिर फिर बाटे माल। ए दरोगा जी, रउआ खातिर फिर बाटे माल।
आ जाई, काम हो गए। आवा आवा एसपी। प्रणाम हुजूर। ई देखी। एसपी साहब देख ला तोहार कानून के रखवाला थाना के रंडी खाना बनाए के शराब और शबाब में मदहोश पड़ल बा। देख ला गुनहगार भी बा और सबूत भी बा। अरे मुंह का देखत बाड़ा, अब जल्दी से कर वर्दी उतारे के अर्जी पे मुहर लगावा, मुहर। वाह नेताजी वाह, बहुत बढ़िया भाषण देला। इनाम में फाटल जूता देवे के मन करता। ए दरोगा, आवाज नीचे। ई तोहार राजनीति का मंच नहीं, हमार थाना बा। हमार वर्दी उतरवाए खातिर बहुत घटिया चाल चल रहा, मगर विधायक जी धन्नो रानी के जवानी में इतना गर्मी नहीं के जवान इंस्पेक्टर कृष्णा यादव के जला सके। धन्नो हमका होश में देख के तोहार इंजन गरमा गईल ना, पानी छोड़े लगलू। तोरा मेहरबानी का मंजर हमका शक के समंदर में वही समय ढकेल देलस जब तोरा शराब का टेस्ट कैली। तब हमका पूरा यकीन हो गया कि तू नचनिया नहीं, कौनो भड़वा का भेजल रंडी होवे। और एसपी साहब कैसन लगल हमारी स्टाइल? चलिए विधायक जी। सर जी लागा तक एसपी साहब के भी सर घूम गई। अरे घूमबे करी, आखिर चोर चोर मौसेरा भाई। अगर ये विधायक सारे के तनिको लाज शरम होई तो दोबारा कबो सर जी की पजरी ना फटकी।